नहीं के बोल तोरा काथी के ब्यास बने अरे ब्यास है खाए वाला ब्यास यही पे नाम बा निर्मला जादव हाथी आली हाथी कैली राघो हां अमाल लेके भागो। अरे यहाँ के जितना कौन हाल बा इसमें के उसमें अब माघ में के पूस में रात भर टीटिए सुबेरे पैसा दी हेलो तखल भगलू यहां से खाली लोग नंबर धरावे लगी सब लोग आंख में धूरा झोंकेला है क्या धूरे में आंख झोंक देता नहीं। वाह मास्टर जी भोजन से सेवा रही संत के अभाव में स्वभाव भइल दुष्टन के पापी के पाप बढ़ल लीचर के टोली मूर्ख पूजाए लगल साधु लोग पिटाए लगल मन लाना घरवा में नीमन रंगोली समय कहां से कहां चल गल भैया। एगो लड़का गल बा कन्हैया जी के दरबार में आ कन्हैया जी से सवाल करता कैसे कहता मास्टर जी तोहरा से पूछता नी एतने मुरारी हो कल है कन्हैया जी और दुनिया बनावल कहां से कहां जाता तोहरा से पूछता नी एतने मुरारी हो कैसन देखई दुनियादारी हो तोहरा से पूछता नी एतने मुरारी हो कैसन देखई दुनियादारी हो म्यूजिक मारत रही पैसा ले दिए ने भैया नाम बता दी कन्हैया जी के नाम पे बहुत आशीर्वाद आई कन्हैया जी के चरण बार बार गोड़ लगे दे अरे तोहरा से पूछता नी एतना मुरारी हो कैसन देखई तोरा से पूछता नहीं हो तने मुरारी हो हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे पोसेली आ ऊ बेटा जब कुपातर निकल जाला होइसन बेटा बताई होइसन बेटी तो माई के दिल पे का बीतेला बाल होता कैसे मास्टर जी नौर महीना माई गरम में धोवेली तो देखा दिन देवी तो लगवा जाके रोवेली
बेटी के देखी कहता नहीं कि रोआ तारू। अरे वो बेटी कब सरकार गिर गइल बा हटाई। हाँ सरकार गिर गइल बा। रात भके गावल हमरा ब्याह जी के ई रोए वाली बेटी है लही ना है, कभी रोए वाली है लही नहीं के कभी भी। अरे बेटी के दिल बार हर हवा तूफान ना होला, चूहा कबो बलवान ना होला। हर हवा तूफान ना होला, चूहा कबो बलवान ना होला। ए निर्मला जी का बकर बकर कइले बानी। हे पुजवा चट्टान से अझुराइल आसान ना होला। वही कुछ एंग तितली खानी उरी स्टेज पर रोदा भैंस खानी लोटाई लागत। केतनो चिड़िया उड़िया आकाश आ फिर करी है धरतीए के। फिर यही गाछ पर बैठू आके फिर यही गाछ पे कहतनी हम तारा गुरुजी के खोजतानी। का करबू गुरुजी के खोज के। गुरुजी से प्यार हो गइल बा। आ गुरुजी के कोई हली खोजबू कोई हली तो खोजी। 2 दिन से बानी रे खुश ना भइनी का हमरा गुरुजी से कि रौरा ही जा खोजतानी। भाला तो कैसे नौरे महीना माई गर्भ में धोवेली कटे खतिन देवी देवता लगवा जाके रोवेली। हमरा के कहतनी कि तनी खा मोटा अब कितना मोटाई देहिया हमरा के का बुझतनी है देहिया देखतनी बोटी। ई 0 फिगर ह और 98 फिगर ह। हमार तो ठीक ठाक शरीर बा और तो पूरा आगे आ पीछे बुझाता नहीं है कि वेंटिलेटर केने बा। ए ब्याह जी अरे हई 32 36 और 48 68 और कहता मास्टर जी उहे बेटा मैये के देत बावे गाड़ी हो। बंगाली ऑर्केस्ट्रा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आयल। भैया का ऑर्केस्ट्रा रात दिन चलत रहो और घर का मुंह मत कहियो देखी। कहां बड़ा हो अनिल चलो सोनालिका। हालांकि लेकिन कम उम्र का मत रख छापा मारइल बा। अभी तुझे नगल मैंने भीतर समासो नहीं जो है कि ना। उहे बेटा मैये के देत बावे गाड़ी हो कैसन कैसन देखई बा दुनियादारी हो। पैसा लेवे